मन अउ शरीर हा भगवान के नाम, भगवान के भजन कीर्तन करे बर मिले हे मोर भैया। सही बात हे भैया। भैया दिलीप। हाँ भैया किशोर। ये मानव शरीर हे, ये मानव तन हा बार बार नहीं मिले मोर भैया। सही बात हे भैया। ये मानव शरीर ला पाए देवता मन ला घला तरसथे कथे मोर भैया। आज हम मानव तन ला पाके भगवान के भजन ला नहीं करेन, तो ये मानव शरीर ला धिक्कार हे भैया। भैया दिलीप। हाँ भैया किशोर। ये शरीर हा पांच रत्न से बने काया हे मोर भैया। जियत मा हीरा कस मोल हे, मरे मा फूटे कौड़ी के मोल नहीं हे, टूटहा मादर कस खोल हे मोर भैया। एक दिन ये शरीर हा जल के राख हो जाही दिलीप। सही बात हे भैया, ओकरे सेती तो कथों भैया। हाँ भैया। ए मानव शरीर के गरब गुमान मत कर। मत कर। भगवान के भजन कर। सही बात हे दिलीप। मुक्ति मिल जाही भैया। वाह मोर भैया।